हेलो, छोटू बोलता रहा। खाना पीना हो गइल बा? हाँ जान, खाना वाना खा लेलू? हाँ हमू खा लेला बानी। हई एगो बात तारा से कहे के बा। हई महतारी बाप हमार दूसरा कहीं शादी करे के चाहता रहलो, जानला? तार माई पापा तार दोसर शादी करावे कहत रहलो। हम आके माई बाप से बात करे ना रे, तुम्हारा बिना हम ना रह, मर जाम। हमू जान जिंदा ना रह पाएम। ठीक बा, अभी आवतन तारा माई पापा से बात करे खातिर। अबे आवतन। बात कहीं खिसियाम ना आज तक तोरा बात पर कोनो खिसियाल बनी कि आज हम खिसियाम कह। आरती बेटी एगो छोटू नाम के लड़का से प्यार करती है, क्या करल जा? तो तू तो माने प्यार करत रहलू एगो लड़का से, हमरा नसीब में लिखल रहलू चल अइलू। हां अच्छा मैं बेटी के बात न लिया, जे लोकनी के बात बता करी का चाहता लू तो शादी बियाह कर देवे के भाग जाइए सन दोनों घर छोड़ के तका करल जाई। मुंह देखा कभी रह लेकिन हो। हां ई बात तो तू समझदारी के कहता लू कि कहीं भाग जाइए सन तो टोला मोहल्ला में कहीं हमनी के मुंह देखावे वाला ना रहल जाई ना। दोनों घर के प्रेम लागल त कर दी बियाह शादी। हां तोरो तो प्रेम लाग रहे दूसरा कोनो से, तो काहे ना कह लेलू? हमरा कपार पर काहे आके बैठ गेली? ठीक बा, तू जा, तोरा ये नहाई के टाइम में ये सब शुरू करे के रहला। नहा के आवता नी नू तो हम आरतिया से पूछता नी, आ ओकरा बाद ना होई तो लइकुआ के बोलावल जाई फोन करके, शादी कर दी जाई दोनों गोड़ा के। आखिर जबाना हमनी के हंसी तो ओकरा से अच्छा कि हमनी के दोनों गोड़ा के मिलाइए दियल जाई। जा तू जा जा, हम नहा के आवत नी। सोच के बताए ठीक बा, हम जल्दी सोच से। ठीक बा, आवत नी हम नहा के। चलो साले के बियाह हम करावतनी अपना बेटी से, आरती से बोलावतनी, दामाद के बोलावतनी, अपना बेटा के बोलावतनी। साले के सरादे हम कराए तनी, बियाह करियन हमरा बेटी से ना, कबो बियाह ना होके देम। हम बोलावतनी अपना दामाद के, अपना बेटा के, उहे फैसला करिए सन कि का करल जाई। खाली कहानियां लिखत रहे, मैं लड़कियां भाग जाई नु तो इज्जत पर पिस्टा रही ना हमनी के। बहुत माथा तू हमार खइले बालू, रुक चिंता मत कर। तू हमार माथा खा के धो गइल बालू एकदम एथी क के। रुक, हम दामाद जी लगे फोन लगा के बोलावतनी, आ बउआ के भी बोलावतनी, मिलिए के नु हमनी के राय करल जाई। हैं हां तो बढ़िया से राय बात कर लो। हां तो ना भागी लड़की, एगो बात के तू जान जा। हम बोलावतनी बउआ के आ दामाद जी के। हेलो दामाद जी। हाँ प्रणाम पापा जी। खुश रही। ठीक बानी बउआ? अच्छा ठीक बानी। देखी ना महाराज, एगो बड़ा भारी संकट में हम पड़ गइल बानी। का बात बा? ना रउआ घर ही आई तो हम बताएम, घरे बात करे वाला बात बा। आपस में घरेलू मामला बाटे, रउआ घरे आवे के पड़ी जन्नी। हाँ आओ तनी ठीक बा माने जल्दी आई बउआ, लेट न करे। दामाद जी लगे फोन कर दे भाई, दामाद जी आओ तनी। आए तू हड़बड़ा गइल बालू साफ एकदम। हाँ ठीक बा, रुका हम एथी लगे शंभू लगे फोन लगाओ तनी बउआ लगे। बउआ के बोला ली, वो नु घर के बड़ लइका ह, वो तो माने कुछ ना कुछ एकरा बारे में करबे करी, बतैबे करी हमनी के आगे हमनी का करल जाए। हाँ शंभू बोलता ला बेटा। हाँ बाबूजी प्रणाम। हाँ खुश रह। ए आवा ना, तनी बोलले बानी दामाद जी के, तोहरो से घर के बड़ लइका हुआ, अब थोड़ा कुछ राय ले के बा एकदम। अच्छा ठीक बा बाबू, माने आव। हाँ तो और महतारी तबाह कर देले वाली। हाँ कुछ औरतिया के बारे में कुछ बात करे के बाटे, शादी बियाह के बारे में। आवा जल्दी। हाँ वो तोर माई हमार दिमाग खा के धो देले वाली, जल्दी आवा। ठीक बा, मैं आवते बानी। हाँ आ गई। Run.
खुश रही खुश रही। दामाद जी आ गए नी। अब बउआ आवत हलन तो समस्या के दूर कर दिए गेला कि आरती के विषय में हमनी के का करल जाई, के तर ना करल जाई। तू झूठो के हेडक कइले बाली। चलो ठीक बा, बैठी आवत हलन बउआ नु, तब अब बात राय विचार हमनी के करल जाला। ठीक बा, प्रणाम बाबूजी, प्रणाम आई। खुश रह खुश रह। चले के तनी हमनी के राय के बाद तू ये तैयार रह, हम दामाद जी से या बउआ से राय लेके आवत तनी कि हमनी के का करे के बा। ठीक बा, बैठ के बात करी जाई। आई लगे चली बाबू बैठल जा, बैठे लगे। हाँ बाबूजी, कौन बात हुआ बाबूजी? बात हुआ बतवे कहलन रउआ के बोलनी या दामाद जी के बोलले बानी। देखी ना औरतिया बियन औरतिया वो कोनो छोटू नाम के लड़का से प्यार करतिया, समझ। आ देखी कि हमनी के खानदान में ई चलल नहीं खे। अब तो कहीं वो भाग गइल तो हमनी के समझ जाई कि कहीं के मुंह देखावेला ना रहल जाई ना। हमनी के पूरी खानदान में लेके चलो। तो हमनी के खानदान में कहां चल मुझे अपने खानदान में पूरा बात कहां चल बाबू हमनी के खानदान में लेकर चलो पूरा बात। हां तो ओकरा के राय बजा से कोनो बहाना बोलाई, ठीक बा। ओकरा बाद ओकरा के कोई जनो राम राम सत क दल। हाँ बाबूजी, ये ठीक रही ना, ये ठीक रही। बढ़िया रही साले के ना रही बांस ना बाजी बसी साले के मुंह दिए ना। हाँ। एगो काम कर ना बबू, ते अपना मौगी से कहो ना रात में बंद करके मुंह बंद करके आवाज बंद करके औरतिया के आवाज में बोल के ओकरा के बुलाए के छोटुआ के। ठीक बा, ते अपना मौगी से कह। हम ठीक बा कह देते। हाँ कहिए कि हम मौगी के सिखा दिए कि हम आरती बोलता नहीं आओ ना हमरा घरे बोलू माई बाबूजी बोलाओ लोग शादी के बात करेला। ठीक बा, ठीक ते अपना मौगी के सिखाइए। चल ठीक बा, ये कब बउआ का सोचनी है लगे बउआ लगी। जाने के चाहत नहीं। हां तो जाने के नहीं क्या। ओकरा के बोलवाई। हां हल्ले हां ओकरा बाद देखिए हमनी का करते नहीं सो। अब हाथ आ गोल बांध दे। हम तो साले के मुंह बांध दे, चौड़ा में करेंट सटा के साले के मुंह के जो राम राम सत क दल। हां ये ठीक रही। लोग यानी कि करंट से मर गइल बा ना। हैं हां बढ़िया उपाय बा। तू माने मुंह हाथ गोड़ सब बांध दिए साले चिल्लेबे ना करिए ठीक है ना। आ बोला के घर में साले के करंट से साले के ठूस के मुंह दिए कोई यानी करंट में मर गइल बा ना। ले चल के उन्हें टपला दिए जाई ना। हां ठीक रही। वो कनिवा के बोलाओ ना, आ कनिवे के कहो औरतिया के आवाज में फोन करके आप बोलाओ छोटुआ के। तब हमनी के साले के करंट लगा के मुंह दिए जाई। ठीक बा, बोलाओ ना कनिवा के सिखाओ कब फोन करे के कि औरतिया के आवाज में बोली। ठीक बा। अरे अर्तिया भाभी, अर्तिया भाभी, सुन काम कर। और टिया का आवाज में फोन लगा, छोटुआ लगे आ बोला औलाद में लगाओ तो। हेलो छोटू, हम आरती बोलते हैं। आरती नंबर बदल के फोन कइले बारू। लड़का चिन्ह हम आरती बोलते हैं। भैया के नंबर है, दला उनके फोन लगा के उनका के बोला आओ एग्जाम तेजी में रात में आओ। लेकिन टाइम मिलला। ठीक बा, हम आवत नहीं। बाबूजी हां आलती जो कह रही नहीं छोटू आवता। ते अपने कॉली के अपना मौगी से कहो। मौगी कह रही है। मौगी से कहो लिए कॉली औरतिया के आवाज में बतियाला। आवता आवता आवे दे साले जी में आवता। अच्छा आवे दे करंट से साले के मुंह आ दिए एकदम। मेरा ही मुंह आ हां ले चल के गाड़ दिए जाई। ठीक बा, आवे दे। बैठ बैठ आवे दे। बैठ बैठी दामाद जी बैठी बैठी। आवते हुई ना। हां आवे दो साले के। जोर लागत नहीं ससुर जी। ससुर जी शादी भइबे ना कइला, ससुर जी हो गइल। घोर लागत है साल भाई। घोराड़ू भाई बैठ बैठ बाबू। हां ते आ गेलन छोटू बाबू ना। स्वागत तो इनकर करे के पड़ी ना। ये पड़ियो। तो ले चलो सन घर में नाश्ता पानी करा दिए जाओ। ये वाले चली। चल ले चलो सन। आइए ना घरवा में। चली घरों में घुसी। Run. ये बाबू बैठी। आई बैठ वाह। हां कौन है चाहे हमरा आरती बेटी के पीछे पड़ल बनी। सुनी पापा जी, वाले रुआ हमरा के मुंगा दे कपड़ो हमार आरती करते प्यार अमर रही। एकरा के हमरे ना बना दो सन तो बना दी क्या? बना दो साला के। रुको सन
करत एकरा के ट्रेन से मुआव सन त हो जाबी तो छोटे का बाजा ताराजी छोड़ दी छोटू को छोड़ दी आय दमाजी एकरा के निकाल के बाहर बंद करी एकरा के बंद करी निकाली बाहर बाबूजी खत्म हो गई पुलिस आ जाए चलो सन भागो सन चल छोटू हो हमार छोटू हो छोटू हो छोटू हमरा को छोड़ के चले गइला छोटू मोर बगिया के सुनर सुगनावा कहवा उड़ी रे चलले ना मोर बगिया के सुनर सुगनावा कहवा उड़ी रे चलले ना